జయ హనుమాన జ్ఞాన గుణసాగర జయ కపీస దిహులోకకు జాగర రామదూత అతులిత బలదామా అంజనీ పుత్ర పవన సుతనా మహావీర విక్రమ బజరంగ కుమతి నివార సుమతి జయ సంగే వరణ విరాజ సురేశ కారణ కుండల కుంచిత ఆత వజ్ర ఊర్జా విరాజ కాంతే ముంజ జనేవు సాజ శంకర సువన కేసరి నందన యావాన గుణి అతి చాతుర రామ కాజ కరివే ప్రభు చరిత సునివే కోరసియ రామ లఖన సీత మన బసియ సూక్ష్మ రూప ధరి హిది కావా వికట రూప ధరి లంక జరావా భీమ రూప ధరి అసుర సమారే రామచంద్ర కే కాజ సమారే రాయ సజీవన లఖన జియాయే శ్రీ రఘువీర హర శివుర లాయే रघुपति की नहीं बहुत बड़ाई कहा भरत सम तुम प्रिय भाई भगवदन तुम रोय जगावे अदक ही श्रीपति कंठ लगावे सनकादिक ब्रह्मादि मुनीसा नारद सारद सहिता गीसा तम कुबेर दिग बाल जगाते कवि गोविद कहि सकै कहाते तुम उपकार सुग्रीव गिरिंगा राम मिलाय राजपद दीना तुम्हारो मंत्र विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना युग सहस्र योजन पर भानु लीलो सासी मधुर पल जानू प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि लति लांके गया सरजना दुर्गम काजा जगति की जेते सुगमानुग्रह तुम देते काम तुम्हारे तुम रखवारे कोटना क्या बिन बैसारे सब सुख लगे तुम्हारी शरण तुम रक्षक काहू को आपन तेज समारो आप तीनों लोग भांगते कांपे भूत पिशाच निकट न गया वै महावीर जब नाम सुनावै नासई रोग हरै तप पीरा जपत निरंतर हनुमत संकट से हनुमान छुड़ावै मन क्रम वचन ध्यान जो लावै अभवर राम तपस्वी राजा जिनके काज सकल तुम साजा और मनोरथ जो कोई लावै सुनी अंत जीवन बल पावै चारों युग प्रताप तुम्हारा कई पर सिद्धि जगत मुझियारा साधु संत के तुम रखवारे असुर निकंदन राम दिलारे अष्ट सिद्धि नवनिधि के दादा सवर दिन का जानकी माता राम रसायन तुमरे पासा सदा हो रघुपति के दासा भजन राम को पावे जन्म जन्म के दुख बिसरावे अंत काल रघुबर पद जाई जगा जन्म हरि भक्त गाई और देवता चित्तन धरई हनुमत सेई सर्व सुख करई संकट हटई मिटई सब पीरा जो सिमरई हनुमत बलवीरा जय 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 हनुमान को साई कृपा करो गुरुदेव।